कर मित्राम इनकर मित्राम रवन का दिनमा शिकायत करत रमन छोड़ा ना कहमी इनकरा मुंह पर का कहला बड़े कहत रहूँ जे 60 रुपया की दूध बेचेलन खाली पानी घोंचोर देता रहे दूध में कौन एकर पहुंचे कह दी कौन कौन एकर पहुंचे कह चल ए यार इनका के यार कौन एकर पहुंचे कह दी रे और कमल गहनवा बेचेलन ना उ नु का कहला बड़े पुछवा दमी चल बे का कहला चल उठ का कहला बड़े हो जे दूध में 60 रुपया लीटर लेता है 60 रुपया लीटर लेता रहे दूध के पैसा आ आधा से अधिक पानी घोंचोर के दूध बेच देता रहे तो ई कहाँ भोगी हन ऊपर जइहन तो कहाँ भोगी हन जे नरक में जइहन जे खाली पानी मिला के बेचता रहे नानू पानी मिला के बेचे जा कौन एकर पहुंचे कहला बा कौन कहला बा चल बे तनी चल चलो उनकरा दुकानिए पर पूछा जाए दुकानिए पर ना चल ना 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 चलो दुकानिए पर पूछा जाला आ कानून गहना ले ले बालू लो भाचा भाच यार उन्हें कहत काय दोगले करली से बाकी गहना हां पैसा नहीं खेलो दे यार है ना मना हो एती लागो रहत का यार काची यार पे ना रही एक जना कहत रहो भाई नु बैठनु बात कही एगो एक जना भाई कहत रहो मन आ कि बेर बेर उठ के भागे ले नु तो का करम लोग कुर्सी पर बैठल रहे तो रसरी से बांध देम लोग कि बेर बेर उठ के ना भागे एक जना हमरा से कहत रहो नु जे का करी लो जे एगो काराह लियाई लो हनु आ 1.5 क्विंटल अलकातारा आ खरा देम लो आँच आगी बार के आ का करम लोग खरा जाई खूब तो कोरा में लेके उनकरा कोई में बैठा देम लो ना उठी और ना बैठी साफा मरे आदत से लाचार बड़ की के लाचार बड़ तन बताइबो चल बे पूछो बे केकरा से चल हम ना रहे मेरी ना यार ये धरती पर रहे के बाद ना हम ना रहे यार यही से बेर बेर उठ के भागे लो तो यही से हो भाई कहले रहूं बैठा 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 ई काहे बक बकाता ना बक बकई हम ए काहे बक बकाता रहो ए यार तब लोगवा कहत तमन बतिया नु हम कहत ए भाई बैठा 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 का हम बैठी ना बैठी ना बैठ खाली एठिए करता रहो शिकायत करता रहो ना बैठो ना यार खाली तू तार लगे ड्रामा रहता चलो देवरिया जिला चलो चल चल ए बरा ना गाड़ी बांधे हम तब चलो जाई हरदम से तारा एती लागो रहता का राजू भाई हां को तो छोड़ दी गऊ हां ना यार कौन गाड़ी बनब देवरिया जाए खातिर हटा। हई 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 काहे दोगले करता रे ए यार कौन गाड़ी बनब ए यार आवत काहे नहीं खो देवरिया बैठा सही देवरिया चला के बा का कैसे जई बोलो तू ना चलब तोहरो हम ना जाएम भाई तू ही लो जई ना तू ही जई हां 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 हम तो ना जाए ए यार तीनों जना के बोलाव हमरा नहीं है जाए के आ कैसे जई बो देवरिया गाड़ी बा गाड़ी बा कौन गाड़ी बा एगो साढ़ बनले बानी बात साथ करा तो सनगी तो लाठी दी ए भैंसा हो ए यार ए भाग गया ए कौन बैठा एक बहन चोदवा का बात कोई आओ ना यार हम ना रहे ए यार का ये अत्याचार कइले बाड़ो अत्याचार तू कोइले बड़ा तारा लंका में डंका बाज जाई बाबू उ का करता रहो रोकते ही रोक हम ना रहे ए यार ए ए कोई माने बात होवे मैं है ना मना काहे बोल सही भाषा पर है ना मना है ना मना है ना मना मत ये ते हमरा साथे काल ए यार का हम बोलल बानी मत ये ते तोर बाप कहले बड़न मत ये मत रखिए एकरा के कहले बाहो बाग मार दे ए ए कमल भाई के कहूए कि न त मत तू हमरा साथे रहियो ए यार का तार बिगड़ले बानी मत तू कुछ कहले बड़ा का कइले बानी यार चले के बाद देवरिया ठीक रह तू ही रह हम संतोष मुना कुशवाहा कहले बानी जे आवलू हमरा नहीं के जाएके बस हम तो दे देबो 600 रुपया ए यार खाली तू पैसे के भूखाइल बाड़
पैसा लेके केहू जाई का? काहे तू बात कर ल? पैसा लेके केहू जाई के लोग से प्रेम व्यवहार रही उहे रही। सही बात है बा। मुहला के बाद एको गो रुपया दिह सन जे लेके जइब, हम लेके जाए। खाली पैसा पैसा पैसा, का होई पैसा? साफा मरे तू बारा मत तू हमारे साथ रही ना हम तारे साथ रहे। बस अकेला हमार देह रही कहीं अपन एथी कर ले। यार हमने कही यारी छोड़ दब काहे न रही ना तरह से हमरा। रमेश ना रमेश कह दो उल्टा सीधा बोले का उल्टा सीधा बोल ले बनी यार। आई आज के बाद न तो बोली कुछ उल्टा बात। देखबा कहता नहीं जे चले के बा, हम तो ना जान भाई। चलू बा। मुन्ना भाई बोलावत रन, मुन्ना कुशवाहा जो है तू ही जो है, हमरा लगा उतना नहीं है। कहले बड़न जे ई थी अनरदाना के भुजवा दे, हमार मेहरारू अनरदाना भुज दी हनु आ दही लिया दे बोका के आ खा लेम लो। मत तू हमरा से एत कर मत रखिए इनकरा के हमरा साथे बात मत ना चल ना जाम हम। ए यार मुन्ना कुशवाहा बोलावत रन, तू ही जाना जइबो। ए यार सब व्यवस्था बा, कपड़ा लाता सब दिहन। हमरा नहीं है जाके। कहाँ चलबो बताओ? कहीं ना जा। कुकुर घाटी चलबो? तू ही जाना। व्यास जी बोलावत तनी, तू ही जाना। व्यास जी बड़ा इंतजाम करी ले, वहाँ के प्रोग्राम दिले। ए राजू चलो भागो, लेट होता। चलो भागो, चलो कुकुर घाटी। चलो लेट हो गई। चल तानी कुकुर घाटी चल बोलो। ना हमरा नहीं है जाके। चली ह ना जा। ए व्यास जी बोलावत तनी, तू ही चाहिए ना। इंतजाम सब कइले बानी। कहत रही जे कमल के नहावा ले ली अपना भाई पर डर के लेकर चल ली हो। कहत रही व्यास जी जे कमल आएम तो नहवा धोआ के केस झाड़ देम, आठ न जाए कुर्ता पहना दे। आठ न जाए आरना का कर जाइबो बा यू काम। बस कौन काम बा बोल रमेश साथ तू चल जालो। खरा दाखिल करावे के बाद हाँ हो सर्वे आइल बा, दाखिल खारिज कुल खेत नइखे बैरे त नइखे होत नु तो ओकरा नाम मिली। ना मर दे पार्टी पैसा देवे जाए बा। दो हम तो खाता में डाल दिले ओकरा, दो पैसा दो। तारा के दीदी बाह चढ़े जे उड़ा दो ना खींच के मार दे चल ले बौने। तो दे दो ये जमा कर ना दे। दोस्त का खाता में नु डाले के बाद डाल दे हम। चल अरे कहाँ हो?